मैं पहुना नो हंव दाई, ऑनलाइन सामान मंगाए ना, त मैं लेके आए हंव। कोन ऑनलाइन सामान मंगवाए हे रे? हाँ जी, मैं ऑनलाइन सामान मंगाए रहेंव ते आगे जी। चला न, तुँहर दाई के सामने मोर सामान ए कका दा जी। मैं काबर कइहूँ उसने? तुँहर दाई ह जान डारही ने मोर सामान ए कहिके, सफ्फा झर्रा डारही मोला। चल, चल। मोर अम्मा। तोरे त वहाँ गे हे, बहू के रहे ले ओकर पुर गे रहिस आज। पार्सल। फिर काकर पार्सल आ गे रे? काकरो पार्सल रहे, आज पुर गे मन के। अरे, महूँ मंगाए रहेंव, आजेच आ गे रे। चल न, हमरो ए कह देबे। अगर हमरो ए जान डारही न अम्मा, त कम नी मारे मोला। मैं काबर कइहँव? नी कहस? जात हँव अम्मा ल कइहँव, हे तोर रहिस तेला, जात हँव कइहँव मैं। चला जी, मोर ए कका दा मैं। हाँ, चल त। ए काकर पार्सल ए? तोरे? मोला का गुर्री गुर्री देखत हे, नाम ल देखा, तुँहरे बेटा के पार्सल तो आय। मैं जानत रहेंव तोरे होही कहिके। भाग रे रोगहा।